नमस्कार प्रणाम दोस्तों। हम बता दें कि पावर स्टार एक से एक ब्लास्ट सॉन्ग लेके आवत वाले रौरा लोग के बीच में और फिर से एगो ब्लास्ट सॉन्ग के टीजर कल शाम के रिलीज भइल बा। आज ओकरे बारे में हम बात करे वाला बानी। हम बता दी रौरा लोग के आज से 3 दिन पहले पावर स्टार के 4 गो गाना के पोस्टर रिलीज भइल रहे, जौना में से एगो गाना के टीजर कल शाम के आइल बा, जौना सॉन्ग के नाम बाटे भोला जी के टोला। हम बता दी रौरा लोग के कि पावर स्टार तो अब रुके के नामे नहीं खन ले, एक से एक बढ़ के ब्लास्ट सॉन्ग लेवताने और काल एगो गाना के टीजर रिलीज कर देले बाने। इहो एगो ब्लास्टे सॉन्ग बाटे और बहुत ही बेहतरीन सॉन्ग बा, जौना सॉन्ग के नाम बा भोला जी के टोला। रौरा लोग सुनले होखम कि एकरा से पहले एगो गाना आई रहे कुहू कुहू बोले ले कोयलिया। देखी कैलाश पर्वत पे भोले बाबा गहरी नींद में सुतल बानी। सेम उहे राइटर एहू गाना के लिखले बाने और बहुत ही बेहतरीन लिखले बाने। जैसे कुहू कुहू कोयलिया बाइके आइल और बहुत ब्लास्ट हो गई, वही तरी फिर इहो गाना आई और बहुत ही ब्लास्ट हुई। तो टी सीरीज हमार भोजपुरी से कल शाम के एक गाना के टीजर रिलीज हो गई बाटे और यार शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के। टीजर नहीं खींचा देख ले तो एक बार जाके एक गाना के टीजर देखी जा, टी सीरीज हमार भोजपुरी। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। और हम बता दी रौरा लोग के कि एक गाना में पावर स्टार पवन सिंह के साथ में बेबी काजल नजर आवे वाली बाड़ी और लिरिक्स बाटे विजय चौहान के बेहतरीन लिरिक्स बाटे। काहे से कि एकरा से पहले सुनबे कनी जा, बहुत ही ब्लॉकबस्टर सॉन्ग देले रहे हैं, बाजल बहुत कुहू कुहू बोले ले कयलिया। और म्यूजिक देले बाड़े विकास यादव और वीडियो डायरेक्टर बाड़े रवि पंडित। और ये सब जाना कि योगदान से बहुत ही ब्लॉकबस्टर सॉन्ग रौरा लोग के बीच में आवत बाटे। और हम बता दी कि एक गाना के टीजर तक कल शाम के रिलीज हो गई बाटे, लेकिन अभी तक एक गाना के रिलीजिंग डेट पता नहीं के चलत। लेकिन टीजर कल शाम के रिलीज भइल बाटे, तो आज शाम या 3 बजे तक रौरा लोग के बीच में गाना आइए जाई टी सीरीज हमार भोजपुरी से।